भाई हमार वेलकम बा हमनी के ब्लॉग में। आज हमनी के एगो नया सफर करे जाता नहीं सर। तो भाई ब्लॉग में बन रहा जा जो आगे वाला लड़का बाइक चलाता है वो हमार खास बुआ बड़ बुआ के लड़का है। बीच वाला हमार भैया दोस्त हमें हमार भाई हमार हमनी के अब नगरा पहुँच के पटेरा वाला रोड में घुस गई सन। तो भाई हमार पटेरा वाला रोड में घुस के हमनी के अब चलत नहीं सर। तले हमार भाई कहता का कि का चल जी तो जा का जोगाड़ वोगाड़ बावे तुमको रे साला बिहार ही दारू बंद बई ठीक बा। तो भाई हमार हमनी के रास्ता में बहुत ही मस्ती करत जात नहीं सर। तले एगो बारात टिकर लो तो हमार भाई कहता का कि चले का वही जी देखल जो काका बनता। हम कहनी कि पागल बड़े का देख होने सामने में 112 लौकता। तो कहता वो बहुत ही डेरा ला। तो हम कहने डेरो मत यार हमनी के ट्रिपल लोड बानी सर कोनो डकैत थोड़ी ना हो सर। तो हमार दोस्त कहता ने कहा कि ये तो बात सही बा मुना भाई यार कि हमनी के डकैत थोड़ी ना हो सर ट्रिपल लोड बानी सन। डर का चीज़ के बा फाइन मारी हम कहनी हाँ फाइन मारी ओकरा आगे नहीं तो हमनी के बनी ढाला मिलल भाई बनी ढाला पहनी है सन। तो हमनी के आगे आइल है ट्रक पर लिखल रखा पीछे माँ का आशीर्वाद हमनी के आशीर्वाद लेनी है सकने से बहुत बढ़िया लिखल बा देख के बहुत ही अच्छा लगल हमनी के। ओकर बाद ढाला क्रॉस करके हमनी के पटेरा वाला रूट में हमनी चलत नहीं सर रास्ते में ठीक बा हमार भाई। तो ओकर बाद हमार भाई कहता का कि कितना दूर बा यार और तो हम कहने चल ना यार इंजॉय करे के बा यार आज तो ओके कैसे भी बोला फौसला के लेके यार नहीं कैसे कि हमार तो गाड़ी बैन रख है ठीक बा कैसे घर के लोग हमके गाड़ी के चाबी दे लेना रहा आज ठीक बा। तो हमनी के फाइनली पहुँच गए सब पटेरा चौक पर कहने तनी नज़ारा ले लिया अपन सीन ठीक बा। तो हम रही तो तनी हम अपन हेयर स्टाइल झाड़ा में हैरान रही ठीक बा। तो हम अपन हेयर स्टाइल झाड़ा तनी होता भाई हमार मोछ ऐठत लक दोस्त एकदम। तले हमनी के रास्ता में रुकनी से तले देखनी से एगो मीटिंग चलत लक। तो हमनी के सोचनी से कि लोन बटाता का हमनियों के चले का तनी सुनल जाओ। तो हमनी कहनी से तो देखते से जा डीएम ओम साहेब आयल वालो लोन के बारे में कुछ बातचीत होता। तो हमने के जने से लोन मिली क्या तो चले का काहे ना हमनियों के 2-2 लाख पास करा के जैसे वीजा बना के विदेश भाग चले क्या ठीक बा। भाई हमने के इंजॉय इंटरटेनमेंट कहनी सन बस लोन पास होता। तो हमनियों को थोड़ा हल्का से जाको जा रुक गनी सन जाँच पड़ताल कहनी सन सुननी सन कि का मामला बा जा का होता। तो वजह से फाइनली चल देनी सन। तो एगो हमार दोस्त आइल ठीक बा पीछे वाला हमार भाई तो इशारा करता हाय हेलो बोलता। तो हमार दोस्त आयल बहुत ही अच्छा दोस्त बा अभिषेक नाम के पटेरा के ठीक बा। तो हमार भाई आयल फोन कैल से आयल तो ओकरा से कहने चले के तनी चाय पी लिया जाए। तो हम हमार भाई हमार दोस्त चलनी से चाय पिए ठीक बा। अब हमनी के आगे से चाय के दुकान पर सब आदमी आनी से चाय के दुकान पर हम कहने चलो तू लोग चलो हम वीडियो बनाते हैं ठीक बा। तो चाय के दुकान पर हमनी के आके ओकर बाद हमनी के ऑर्डर देने से चाय बनाए के। तो हमार दोस्त अभिषेक पानी वानी पियल से तले चाय वाला दुकान कहता कि चाय नहीं के भी ठीक बा चाय ना मिलल ओकर बाद हमनी के आनी से रोड पर ठीक बा। तो भाई हमार तो कहलन से चलेगा तब दुकान पर कुछ पान पड़ा खाई जाओ। तो हम कोने भाई तो हम तो कुछ ना खाई ला तू लोग खा लो। तो हमारे दोस्त कहता सका कि वो जी 112 बा चले के वजह से। तो ठीक बा गाड़ी हमनी के 100 फिर उठानी से होटल तो से हमनी के हम हमार दोस्त हमार निकल गई से ठीक बा। निकलला के बाद हम हमार दोस्त तो हम हमार दोस्त अभिषेक चल देनी सर ठीक बा। तो फिर ओजवा सब हमनी गई सन 3-4 गो दोस्त रहनी सन मिल विचार के तनी बात करनी सन तनी कुछ पर्सनल मैटर ला बात कैला के बाद वजह से हम हमार दोस्त चल देनी ठीक बा। सब चीज़ हो गई ओकर बाद हमनी के फिर पटेरा से रिटर्न अब नकरा के तरफ आ गई ठीक बा। तो देखो पटेरा चौक पर कितना ही बिजोर पानी लागल बा ठीक बा। तो सरकार से अपील करें सन कि सरकार जी तनी देखी मेहरबानी करी अगर केहू गिर जी तो एक्सीडेंट भयंकर हो जी ठीक बा। तो जाम उम तो लागल बा लागत है हमार भाई कहता कि देखो ना जाम लागल बा बोले चल देखल जाओ। तो हमार दोस्त 3 गो ये बरस 2 गो आगे बरस 8 गो रहनी सन। तो बीच वाला अभिषेक भैया के हमार मन कैल सका कि जाम तो बहुत ज़्यादा लागल मन कैल कि चलो साइड से निकाल ली। तो भैया हमार साइड से इशारा कैलस निकाले अपन गाड़ी आ 2 गो होने रह गए सन। तो हमरो भाई कहता कि चल हमनियों के हे साइड से निकलेगा। तो हमनी कब छपरा वाला रूट से आगे जाके छपरा वाला रूट से आगे एगो रास्ता गइल बा ठीक बा। तो हमनी के यही रास्ता से गनी सन जैसे हमार दोस्त अभिषेक गइल। तो हमनियों के यही रास्ता से जाके आगे से मुड़े वाला बात हमनी के भाई कहता कि चले का आगे से मुड़ ली भाई तो जाते बारस हम चल कोनो बात नहीं कि अभी तो जाम लागल बा। फिर हमनी कहनी सब मंदिरवा बा जौन छपरा वाला रोड में पटरा के आगे हल्का सा मंदिर बा ठीक बा। जो आशीर्वाद लेनी है हमनी के ओकर बाद ओजवा से मुड़ गई सन रास्ता बा ओजवा से मुड़ला के बाद पतली गली में आई सन। तो हम कहनी तनी अपन चेहरा का नज़ारा देख लियो कैसे हम बहुत ही हीरो बनीला अपना आप के तनी हेयर स्टाइल झरनी है। फिर हमनी के ओजवा से आ गई सर नगरा वाला रोड में मस्जिद लौकल मस्जिद बरले बा सामने में। फिर ओकर बाद देखनी कि दोस्त हमार जात रहा हमार भाई बड़ी तेज में गाड़ी चल देखो ये आंटी के बचा दिल हमारे के। फिर एक हम रास्ता में समझनी कि यार देख भाई जिंदगी 2 पल के बाद यार जिए के बाद खुशी से जियल जाओ ठीक बा। तो स्पीड कम चलाओ एक समझनी है कैसे कि भाई तनी ज़्यादा गाड़ी स्पीड चलावेला ठीक बा। अब ढाला पर आ गई सन बनी ढाला पर।
बनी ढाला पर ढाला बंद होके लिए रहा तले हमनी के तेजी में निकाल देनी से कैसे कि पत्ते बा कि हमरा साथ में के बैठल बा, रेसर बैठल बा, ठीक बा। ये गाड़ी चलाए में तो अपने बारूद बा भाई, बट एकरा के बहुत ही कंट्रोल करके हम समझा बुझा के एकरा के साथ में रखिले, ठीक बा। बनी ढाला से हमनी के क्रॉस करनी से हम हमार दोस्त फिर अनिए से आगे तो देखत नहीं से जाई जाम लागल बा, तब कैसे भी कल्टी मार के रेसर जी निकलने हैं, ठीक बा। वजह से निकाल के तनी हल्का सा चेहरा के नजारा देखनी से देखत नहीं जा एक से पीछे 112 भी है। अब तो हमनी के हंसला के ठीक ना, दो हमार भाई कहता कि भागावला के ठीक ना, ठीक बा। हमनी के वही में बात विचार करनी सन कि यार चल कोनो बात नहीं के वीडियो न बनता, कोनो जान थोड़ी ना मारते सन। चौक पर अनिए सन, चौक पर अइला के बाद साइड में रोकनी से देखनी से कि कहीं पीछे प्रशासन नहीं के नु चेटत। देखला के बाद हमनी के नजारा आ गल हमारा स्कूल के पीछे भाई, ठीक बा। हमनी के ई हमार क्षेत्र हमारा स्कूल के पीछे के बा। अब यही जी हमरा के छोड़ी हमार भाई फिर अपना घर पे जाई, कैसे कि हमार गाड़ी तो बैन भी आ लापरवाही की वजह से हमारे घर वाला तनी चाबी छीन ले वालो, ठीक बा। तो भाई के बोला कि आज भाई के बाइक से आज एंजॉय करनी है सब भाई। तो ई बा हमनी के क्षेत्र के नज़ारा भाई, ब्लॉग कैसन लागल जरूर बतिया जा।